नमस्कार भाई लोग। आज देखो लोग 3 दिन के बाद आज वीडियो बनावत तनी सर। ठीक बा, घर वाला कहत रहूँ सर कि खाली वीडियो बनावत रहूँ सर, कोनो काम धंधा नहीं खे कि ना, दिन भर सार वीडियो बनावत रहूँ सर। तो का करी 3 दिन से वो काम के फेरा में लगा रहे हैं, वह 3 दिन से काम करते हैं। आज सबेरगर तन चले नहीं हो तो वीडियो बनावत तने ना, ताजो नहीं बनो सवेरे ही 8 बजे उठ के चल जाता नहीं हो। ठीक बा, आवत रही हो 7 बजे रात के। तब का कल जाओ ये बड़ा तनी मन हाल था कर कहिए कि आज तनी 4 बजे छुट्टी मार दिया ना, तो चलो साला जिंदगी बर्बाद हो जाए। देखो तनी के वीडियो ना, वीडियो काम में आवता ना कमो काम में आवता। रोलो ना तनी शेयर करी लो भाई, शेयर करी लो, फॉलो करी लो, दौड़ाई लो वीडियो के हमनी के तनी। देख राहुल जी चिकनाओ तनी दाढ़ी हमर देख तनी दाढ़ी की बोर गइल बा ना, दाढ़ी बोर हो गइल बा। अब देखी हमने क्या गइल बने सब पठान में ना, हियां के भाई तरकुला रिस्ट चलता है जा, तरकुला रिस्ट। मतलब तरकुला रिस्ट पर देखल भीड़ कितना भइल बा भाई, तरकुला रिस्ट पर कितना भीड़ भइल बा, बाप रे बाप। बुझाता कि दवाई की कहता है जब टॉनिक वाला टेम एकदम भीड़ भइल बा। ये है तरकुला रिस्ट, बिहार में तरकुले रिस्ट नीतीश कुमार कितनों बंद करते रह जी हैं, लेकिन तरकुला रिस्ट बंद होखे वाला नहीं, एकदम टकाटक चलते रहे। बटुल तो बहुत बटुल बैठल बड़न। अरे पैसा देबो का हो 500 दे दो। बाप रे बाप, 500 लेके देखावता, देखला कितना दिन हो गल सपने में 500 लोग खाली घर ही ना। देख सको तनी गाँव में आवते हई हमार तनी एगो ताबला बाबा भेटा गए। देखी ताबला जहाँ रहलन ताबला बजावत रहन आभा में। देखी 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 ताबला बजाता हूँ, ये ताबला बाबा हूँ टोला महला। देखी मार चुटकी मार ताबला, जय हो।